اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ تجلی قرآن کی جانب سے ایک نئے موضوع کے ساتھ ہم آپ کی خدمت میں حاضر ہیں۔ آج کا ہمارا موضوع ہے درود پاک کی فضیلت۔ موضوع بیان کرنے سے پہلے آپ احباب سے گزارش ہے کہ جن لوگوں نے ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا وہ ہمارے چینل کو ضرور سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کے بٹن کو دبا دیں تاکہ ہر آنے والی نئی ویڈیو آپ تک پہنچ سکے۔ ناظرین، آج کا ہمارا موضوع ہے درود پاک کی فضیلت۔ یہ وہ عظیم ذکر ہے کہ جس میں دل روشن ہوتے ہیں، برکتیں نازل ہوتی ہیں اور رحمتوں کے دروازے کھل جاتے ہیں، اور اللہ تبارک تعالیٰ اس شخص پر اپنی خاص رحمت نازل فرماتا ہے جو نبی پاک صلی اللہ علیہ وسلم پر درود و سلام پڑھتا ہے۔ ناظرین، یہ ذکر کوئی عام ذکر نہیں ہے بلکہ یہ ایک انتہائی خوبصورت، دلکش اور دل کی دنیا کو بدل دینے والا موضوع ہے۔ گناہ جھڑ جاتے ہیں، برکتیں نازل ہوتی ہیں، اور سب سے بڑھ کر یہ بات کہ قیامت کے روز نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کا قرب حاصل ہوگا۔ دوستو، اگر درود پاک کو دیکھا جائے تو درود پاک کئی طرح کے ہیں، جیسے کہ درود ابراہیمی۔ یہ وہ درود پاک ہے جو نماز میں پڑھا جاتا ہے اور اس کی سب سے زیادہ فضیلت بیان کی گئی ہے۔ صلی اللہ علیہ وآلہ وسلم بھی کہنا ایک درود پاک ہے۔ خالق کائنات قرآن مجید میں ارشاد فرماتے ہیں، سورۃ الاحزاب آیت نمبر 56، بے شک اللہ اور اس کے فرشتے نبی پاک پر درود و سلام بھیجتے ہیں، اے ایمان والو تم بھی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم پر درود و سلام بھیجا کرو۔ ناظرین، یہ واحد عمل ہے کہ جس میں اللہ تبارک تعالیٰ خود بھی شامل ہے اور اس کے فرشتے بھی شامل ہیں، اور مومنوں کو خاص تلقین کی جا رہی ہے کہ اپنے نبی پر درود و سلام بھیجو۔ ناظرین، درود پاک ایک ایسی عبادت ہے کہ جو اللہ تبارک تعالیٰ کی بارگاہ میں اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے حضور قبول ہی قبول ہے۔ جیسا کہ ایک روایت میں آتا ہے کہ ایک صحابی نے عرض کی کہ یا رسول اللہ، مسجد میں کیسے داخل ہوں؟ تو آپ نے فرمایا کہ پہلے مسجد میں داخل ہونے کی دعا کرنا اور پھر اپنے نبی پر درود پڑھنا۔ تو حضور باہر کیسے نکلیں؟ آپ نے فرمایا کہ پہلے باہر نکلنے کی دعا کرنا اور پھر اپنے نبی پر درود پڑھنا۔ اور ایک نے عرض کی کہ یا رسول اللہ، جب اذان ہو رہی ہو تو کیا کریں؟ آپ نے فرمایا کہ تم اذان کے کلمات کا جواب دینا اور پھر اپنے نبی پر درود پڑھنا۔ دوستو، امام قرطبی لکھتے ہیں کہ ایک اور صحابی نے عرض کی کہ یا رسول اللہ، میرے گھر میں بہت غربت ہے، میں کیا کروں؟ تو میرے نبی نے ارشاد فرمایا، جب بھی گھر جانا 3 بار سورۃ اخلاص پڑھنا اور اپنے گھر والوں کو سلام کرنا، رب تیری غربت دور کر دے گا۔ اس صحابی نے عرض کی کہ یا رسول اللہ، میری چھوٹی سی فیملی ہے، کئی دفعہ گھر میں کوئی نہیں ہوتا، تو کیا کروں؟ میرے نبی نے فرمایا کہ جب تیرے گھر میں کوئی نہ ہو تو سورۃ اخلاص پڑھنا اور پھر اپنے نبی پر درود پڑھنا۔ وہ صحابی کہتے ہیں کہ میں نے اس عمل کو اتنا پکایا کہ چند مہینے بعد جب وہ صحابی واپس لوٹے تو عرض کرنے لگے کہ یا رسول اللہ، کمال کی بات تو یہ ہے کہ اس درود پاک کی برکت سے میں تو امیر ہوا ہی ہوں، میرے پڑوسی بھی امیر ہو گئے ہیں، دائیں بائیں کے لوگوں پر بھی رب نے کرم کر دیا ہے۔ درود پاک ایک ایسا وظیفہ ہے، میرے نبی ارشاد فرماتے ہیں کہ قیامت کے روز لوگ اپنے اپنے اعمال کی وجہ سے میرے قریب بیٹھیں گے، لیکن میرے سب سے زیادہ قریب وہ لوگ ہوں گے جو مجھ پر دنیا میں کثرت سے درود پاک پڑھتے ہیں۔ یعنی جو یہ کہے، مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام، مشمع بزم ہدایت پہ لاکھوں سلام۔ تو جو کوئی درود و سلام پڑھے اور درود و سلام کا شوق لائے اور جس کے مزاج میں یہ ہو کہ درود اس کا مستقل مزاج بنے، تو میرے نبی ارشاد فرماتے ہیں کہ جس نے مجھ پر 1 مرتبہ درود پڑھا، اللہ اس پر 10 رحمتیں نازل فرمائے گا، اور جس نے 10 بار درود پاک پڑھا، اللہ اس پر 100 رحمتیں نازل فرمائے گا، اور جس نے 100 بار پڑھا
اللہ उस पर 1000 रहमतें नाजिल फरमाएगा। मेरे नबी इरशाद फरमाते हैं कि जिसने 1000 दफा पढ़ा, क़यामत के दिन अल्लाह उसकी पेशानी पे लिख देगा कि ये नफाक से भी बड़ी है और ये जहन्नम की आग से भी बड़ी है। नाज़रीन, एक और रवायत में आता है कि मेरे नबी मुकर्रम इरशाद फरमाते हैं कि मेरे पास हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम, हज़रत मिकाईल, हज़रत इसराफील और हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम आए। हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम अर्ज़ करते हैं कि ए अल्लाह के रसूल, जिस शख्स ने आप पर 10 दफ़ा दुरूद पाक पढ़ा, मैं उसे हाथ से पकड़ कर पुल सरात से गुजारूंगा। हज़रत मिकाईल अलैहिस्सलाम अर्ज़ करते हैं कि हुजूर, मैं आपके हौज़ से इसे बढ़ कर जाम पे लाऊंगा। हज़रत इसराफील अलैहिस्सलाम अर्ज़ करते हैं कि मैं अल्लाह तबारक तआला की बारगाह में सजदा रेज़ हो जाऊंगा और उस वक्त तक सर नहीं उठाऊंगा जब तक अल्लाह ताला उस बंदे के गुनाह माफ नहीं कर देता। हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम अर्ज़ करते हैं कि मैं इस बंदे की रूह इस तरह कब्ज़ करूंगा जिस तरह मैं अंबिया किराम अलैहिस्सलाम की अरवाह कब्ज़ करता रहा हूं। नाज़रीन, हज़रत अबू दरदा रज़ी अल्लाह ताला अन्हो रवायत करते हैं कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इरशाद दिलनशी है कि जो शख्स सुबह और शाम मुझ पर 10 मरतबा दुरूद पाक पढ़ता है तो क़यामत के रोज़ वो मेरी शफाअत को पाएगा। नाज़रीन, ये कितनी बड़ी सआदत की बात है कि बरोज़े क़यामत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कुर्ब नसीब होगा। दोस्तों, दुरूद पाक पढ़ने से गुनाह मिट जाते हैं, दर्जात बुलंद होते हैं और मुश्किलात आसान होती हैं। उलमा किराम इरशाद फरमाते हैं कि जो शख्स किसी परेशानी में हो, हालात की तंगी में हो, तो उसे चाहिए कि कसरत से दुरूद पाक पढ़ा करे। इसी तरह एक और रवायत में आता है कि नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, और तुम में से जो जुम्मे के दिन और जुम्मे की रात मुझ पर दुरूद पाक पढ़ेगा तो अल्लाह तबारक तआला उसकी 100 हाजतें पूरी करेगा, 70 हाजतें आखिरत की और 30 हाजतें दुनिया की। फिर अल्लाह तबारक तआला एक फरिश्ता मुकर्रर करता है जो इस दुरूद पाक को लेकर मेरे दरबार में हाजिर होता है, और जो ही तुम लोगों के हदिये आते हैं तो ये फरिश्ता अर्ज करता है कि या रसूल अल्लाह, ये फलां उम्मती के फलां बेटे ने आपको भेजा है, तो मैं इस दुरूद पाक को नूर के सफेद सहीफे में महफूज करता हूं। दोस्तों, हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम रवायत करते हैं कि नबी करीम ने इरशाद फरमाया कि जो शख्स मुझ पर 1 मरतबा दुरूद पाक पढ़ता है, अल्लाह तबारक तआला उसके लिए एक किरात अजर लिखता है, और किरात ओहद पहाड़ जितना है। इसी तरह अगर एक दूसरी तरफ देखा जाए तो हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह ताला अन्हो रवायत करते हैं कि दुआ आसमान और ज़मीन के दरमियान रहती है और कोई भी चीज़ इससे ऊपर नहीं जाती, यहाँ तक कि जब तक नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में हदिया दरपेश ना किया जाए। दोस्तों, दुरूद पाक पढ़ना अजीम तरीन सआदतों और बेशुमार बरकतों के हामिल और अफजल तरीन अमाल में से एक अमल है। बुजुर्गान दीन ने दुरूद पाक की बरकतों को बकसरत बयान किया है। आइए नाजरीन, दुरूद पाक की चंद बरकतें हम आपके सामने पेश करते हैं। नंबर 1, दुरूद पाक पढ़ने से अल्लाह तबारक तआला के हुक्म पर अमल होता है। नंबर 2, एक बार दुरूद पाक पढ़ने से अल्लाह तबारक तआला की 10 रहमतें नाजिल होती हैं। नंबर 3, दुरूद पाक उस शख्स के दुनिया और आखिरत के तमाम अमूर के लिए काफ़ी हो जाता है जो अपने वज़ाइफ का तमाम वक्त दुरूद पाक पढ़ने में सर्फ करता है। नंबर 4, दुरूद पाक पढ़ने से मसाइब में आसानी आती है। नंबर 5, नबी करीम गफूरुर रहीम उस शख्स के दुरूद पाक की खुद गवाही देंगे। नंबर 6, दुरूद पाक पढ़ने से अल्लाह तबारक तआला की रज़ा और उसकी रहमत नाजिल होती है। नंबर 7, दुरूद पाक पढ़ने से
اللہ तबारक ताला की नाराज़गी से अमन मिलता है। नंबर 8, दुरूद पाक पढ़ने से मीज़ान में नेकियों का पलड़ा भारी होता है। नंबर 9, दुरूद पाक पढ़ने वाले शख्स को 20 गज़वात से भी ज़्यादा सवाब मिलता है। नंबर 10, दुरूद पाक तंग दस्त के हक में सदक़े का कायम मुकाम होगा। नंबर 11, ख्वाब में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत नसीब होगी। नंबर 12, दुरूद शरीफ तमाम अमाल में ज़्यादा बरकत वाला और अफजल तरीन अमल है। नंबर 13, दुरूद पाक दुनिया और आखिरत में ज़्यादा नफ़ा बख्श है। नंबर 14, दुरूद पाक पढ़ने से बरोज़े क़यामत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कुर्ब नसीब होगा। नंबर 15, दुरूद पाक पढ़ने वाले शख्स की उम्र और उसके रिस्क में बरकत आती है। नाज़रीन, सहाबा कराम और औलिया कराम दुरूद पाक को अपनी ज़िंदगी का मामूल बनाए रखते थे। नाज़रीन, सहाबा कराम और औलिया कराम दुरूद पाक को अपनी ज़िंदगी का मामूल बनाए रखते थे। इन बुजुर्गान दीन ने हमें बताया कि दुरूद पाक पढ़ने से दिल रोशन होता है, घर में नूर बढ़ता है और रिस्क में कुशादगी आती है। दोस्तों, मेरे नबी पाक इरशाद फरमाते हैं कि जिस शख्स के सामने मेरा जिक्र हो और वो मुझ पर दुरूद ना पढ़े तो वो खसारे में है, यानी दुरूद पाक को तर्क करना महरूमी है। दोस्तों, दुरूद पाक पढ़ना ना मुश्किल है ना वक्त लेता है, लेकिन फिर भी दुनिया और आखिरत में इसके बेशुमार फ़ायदे हैं। अल्लाह तबारक ताला से दुआ है कि अल्लाह पाक हमें नबी पाक पर कसरत से दुरूद पाक पढ़ने की तौफीक अता फरमाए और बरोज़े क़यामत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत, शफ़क़त और शफ़ाअत नसीब अता फरमाए और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत में जीना मरना अता फरमाए। एक नए मौजू के साथ आपकी खिदमत में फिर हाजिर होंगे, इस उम्मीद के साथ कि आपको हमारी वीडियो अच्छी लगी होगी। नाज़रीन, हमारी वीडियो अच्छी लगे तो कमेंट्स बॉक्स में अपनी राय का ज़रूर इज़हार कीजिएगा ताकि हम अपनी वीडियो आपके मेयार के मुताबिक ला सकें। मिलते हैं एक नई वीडियो के साथ। अल्लाह तबारक ताला आपका हामी और नासिर।